ईशाल जन्नत का फूल, बहिश्त का फूल, इशाल फ्लावर ऑफ हेवन. लिंदा समझदार, फरासतमंद, लिंदा सेंसिबल. मईसा खूबसूरत, हसीन, मईसा ब्यूटीफुल, गॉर्जियस. ईसना मुहाफिज, हिफाजत, ईसना सेफ गार्ड. पायला पाजेब पहनने वाली, फाइला wearing anklets. यशराह अक्लमंद, कीमती पत्थर, यशराह genius, precious stone. ज़ौक़िया ज़ौक़ो शौक रखने वाली, ज़ौक़िया passionate. फर्जुमंद इज्जत वाली, बुलंद मर्तबत, फर्जुमंद honorable. यूस्मा खूबसूरत, हसीन, यूस्मा beautiful, pretty. लमर चांद, कमर, महताब, लमर moon. निज़ालिया अल्लाह ताला का तोहफा, निज़ालिया gift of God. रुबाब सारंगी, एक आलाए मौसीकी, रुबाब name of a musical instrument. नीसा सबसे खूबसूरत, नीसा most beautiful. कास्फिया जज, मुंसिफ, कास्फिया जज. आदिरा वसीह, आदिरा spacious. सफूरा हजरत मूसा अलैहिस्सलाम की बीवी का नाम, सफूरा हजरत मूसा अलैहिस्सलाम वाइफ नेम. रसीफा साथी, रफीक हमदम, रसीफा companion. शाह लाली फूलों की रानी, शाह लाली queen of flowers. अंसिया याद करने वाली, अंसिया someone who remembers. ज़रफ़ीन जंजीर, ज़रफ़ीन chain. जमीमा खुश नसीब फाख्ता, जमीमा fortunate dove. फाल्का रास्ता, फाल्का way. नरवा खुशहाल, नरवा pleasant. मैसरा तज्ज़िया निगार, मुबस्सिर, मैसरा analyst. नमरता नरम गुफ्तार, मुहज़्ज़ब, नमरता modesty, politeness. सयारा पाकीज़ा, मुक़द्दस, खालिस, सयारा pure. शीमाज़ प्यारी, अजीज़ तरीन, महबूब, शीमाज़ pretty, beloved. नीलान अपने मकासद की तकमील में कामयाब, नीलान the person who accomplished the desires. रादिया कनात पसंद, शुक्रगुजार, रादिया satisfied, grateful. यामिना अमन वाली, यामिना peaceful. ताअज़ीज़ इज़्ज़तदार, ताअज़ीज़ honorable. खुशबू महक, खुशबू fragrance. नबीहा ज़हीन, समझदार, नबीहा intelligent. कनीबा फूल, खूबसूरत, कनीबा flower, beautiful. हबीका समुंदर की लहर, हबीका wave of ocean. अनीफा खुश, शादमान, अनीफा happy, cheerful. तहारा पाक, पाकीज़ा, नेक, तहारा pious, devout. हिब्बा अल्लाह ताला का तोहफा, हिब्बा gift of God. गशमीरा सखावत करने वाली, गशमीरा generous. आहवाद स्याह आंखों वाली, खूबसूरत आंखों वाली,
Ahwat, beautiful black eyes girl. Ghadiya, صبح کے بادل جیسی. Ghadiya, like morning clouds. Saqiba, روشن, چمکدار. Saqiba, bright, gleaming. کوثر, جنت کی ایک نہر کا نام. Kausar, name of a Jannah's lake. تتمیم, مکمل, کامل. تتنیم, perfect. ابلاج, خوبصورت, صاف, روشن. ابلاج, shining, neat, bright. خفصہ, ہرنی, حسین. خفصہ, dear, pretty. ماہ نور, چاند کی روشنی, چاند کی طرح حسین. ماہ نور, moonlight, beautiful as a moon. مناہل, تازہ پانی کی بہار. مناہل, fresh water spring. پرکھا, شبنم, اوس. پرکھا, dew, droplets. زینب, قیمتی پتھر, قیمتی جواہر. زینب, precious rock, precious gem. ابق, خوشبو. ابق, fragrance. اورہان, خوش اتوار, اچھے ضمیر والی. اورہان, meek in spirit اور manner. سلسبیل, جنت میں موسم بہار, جنت میں ایک چشمہ. سلسبیل, spring in heaven, fountain of paradise. صنم, پتھر, پسندیدہ, عزیز ترین. صنم, stone, beloved. سندس, جنت کا لباس. سندس, the dress of paradise.